हेलो भाई नमस्कार वेलकम करुच्ची आपण मानक आउ एक नुआ वीडियो को आज वीडियो में डिस्कसन करबा प्लस टू फर्स्ट ईयर पॉलिटिकल साइंस रो आपनकर यूनिट 2 रा जी चैप्टर 5 में डिस्कसन करबा चैप्टर 5 जो अध्याय रो ना हेउची आपनकर जस्टिस बा न्याय से चैप्टर आज गोटे वीडियो में टोटल चैप्टर को कंप्लीट करने चेष्टा करबा तो देरी न करी चलंतु आरंभ करबा प्लस टू फर्स्ट ईयर पॉलिटिकल साइंस रो यूनिट 2 चैप्टर 5 जस्टिस रो कौन होइची टोटल वीडियो। ओके तो आरंभ करबा हमर डिस्कशन जहाँ आम आज डिस्कसन टॉपिक रखीचे षष्ठ अध्याय क्षमा करेंगे षष्ठ अध्याय न्याय जोटा आमर जस्टिस रही यूनिट 2 रो क्लास 11 आज आम डिस्कसन करुच्चे सिलेबस प्रथम सिलेबस डिस्कसन करबा आ जहाँ सिलेबस रही वन बाय वन डिस्कसन करबा। प्रथम देखो सिलेबस कौन लिखाई जस्टिस रो मीनिंग कौन अर्थ रही डायमेंशन बा विभिन्न प्रकार सहित कौन रही टाइप्स ऑफ जस्टिस देखा न्याय केते प्रकार विभक्त करा सहित सिग्निफिकेंस ऑफ सोशल जस्टिस सामाजिक न्यायर कौन गुरुत्व रही तार कौन आवश्यकता रही आम डिस्कसन करबा। जस्ट तीनटा आपनकर टाइप्स रोचे गोटे अर्थ कौन प्रकार भेद आ सामाजिक न्यायर गुरुत्व ये तीनोटी सहित आपनकर चैप्टर को आम वाइंड अप करबा। तो वन गोटे वीडियो रे ही हम आज डिस्कसन करनेबा आपण मानकर। तो प्रथम देखो आपन स्क्रीन आगे मुझे रखुची अर्थ बा मीनिंग कौन आमर जस्टिस बा न्यायर अर्थ बा मीनिंग कौन। तो प्रथम आप पॉइंट बाय पॉइंट लिखिपारे न्याय बा जस्टिस शब्दटी लाटिन शब्द जंजीर आनीत जार अर्थ है बंधन बा एकत्र बंधन। जदि केबे क्वेश्चन आपन कॉलेज रे पचारुची जेतेबेले आपन फाइनल एग्जाम दवाक जाउथिबे कि कौन एग्जाम इंटरनल एग्जाम होउची कि जस्टिस शब्दटी केउ शब्द रु आसीची जस्टिस शब्दटी लाटिन शब्द जंजीर आसीची से जंजीर अर्थ कौन ना बंधन बा एकत्र बंधन। सेकेंड पॉइंट आप कौन लिखिपारे अन्य एक शब्द जस जार अर्थ है सम्मेलन बा एकत्रीकरण। तृतीय पॉइंट रे कौन लिखिपार सुतरां न्याय बा जस्टिस अर्थ होउची जहाँ समाजर सबु लोकों को बांधी एकाठी रखिपारे। तो जो शब्द जो कॉन्सेप्ट जो थियोरी जो तत्व जहाँ समस्त बा समाजर समस्त वर्ग लोक मानू ए गोटे सूत्र रे बांधी रखिपार ताहाको आमे जस्टिस बा न्याय कहूचे। ओके तो आपण मीनिंग जानिले बा अर्थ कौन जानिले वर्तमान तार डेफिनेशन बा संज्ञा देखिबा। ओके डेफिनेशन बा संज्ञा कौन कौच आप जस्टिस बा न्यायर प्रथम पिथागोरस कौन कहते ना न्याय को केतेक समानुपातर मेलन रूपे से समतुल करिसेंती। सेकेंड प्लाटो कौन कहते ना प्रत्येक व्यक्ति को तार न्याय प्राप्य प्रदान करबा हेउची न्याय। ओके ईच अकॉर्डिंग टू हिज नीड्स जहाँ को जेतिकी प्राप्य जी जेतिकी काम करबा ताको सेतिकी दबा जार जेतिकी प्राप्य अछि ताको सेतिकी दबा ही आपनकर जस्टिस एटा प्लाटो कहते मन तो वेरी फेमस डेफिनेशन प्लाटोंकर न्याय को नहीं कि प्रत्येक व्यक्ति को तार न्याय प्राप्य प्रदान करबा हेउची न्याय। ओके थर्ड सेंट अगस्टाइन कौन कहते न्याय होउची मनुष्य एवं ईश्वर मध्य पवित्र संपर्क सेतु आम कहीपर मनुष्य ईश्वर मध्य जो पवित्र सेतुटी रही न्याय बा जस्टिस एक किए कहते सेंट अगस्टाइन। ओके प्लाटो और अगस्टाइन को डेफिनेशन आप आराम से मन रखिपारे एग्जाम पॉइंट ऑफ व्यू। ओके तो प्रथम आम न्यायर देखिले अर्थ तापर देखिले संज्ञा वर्तमान देखिबा न्यायर प्रकार भेद बा टाइप्स काइंड्स और डायमेंशन ऑफ जस्टिस वर्तमान देखिबा। ओके प्रकार भेद टाइप्स बा डायमेंशन कौन कहूँ ना न्याय को साधारणतः चारोटी दिग को विचार करी ताहार प्रकार भेद निरूपण करा जायछि। कौन कौन सब रही ना विधिक न्याय जहाँ आम लीगल जस्टिस कहूँ राजनैतिक न्याय जहाँ आम पॉलिटिकल जस्टिस कहूँ सामाजिक न्याय जहाँ आम सोशल जस्टिस कहूँ अर्थनैतिक न्याय जहाँ आम इकोनॉमिक जस्टिस कहूँ। तो जो चारि प्रकार भेद रहा न्यायर ताकू वर्तमान आम वन बाय वन कर डिस्कसन करबा। तो प्रथम जोटा आपन रोचे विधिक न्याय बा लीगल जस्टिस कौन कहूँ ना प्रथम पॉइंट आप लिखिपारे न्याय जितेबाला प्रचलित विधि व्यवस्था एवं आईन माध्यम उपलब्ध हुए सेतेबेले ताकू विधिक न्याय बा लीगल जस्टिस कह जाए। सेकेंड पॉइंट आप लिखिपारे विधिक न्याय प्रत्येक को न्याय व्यवस्था निरपेक्ष न्याय पाइबा सक्षम करे। आप स्कूल जदि मौलिक अधिकार पढ़ी कि आगक भी आम जो संविधान दर्शन पढ़ा फिलोसफी ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन जो पढ़ा से आपको कहि आर्टिकल 14 भारतीय संविधान धारा 14 कौन कही आईन आगे समस्ते समान। तो सी जिते बड़ धनी हो जिते जेकोसी वर्गर व्यक्ति हो जदि सी भूल कर निश्चित से दंड पाइब। ओके तो विधिक न्याय बा लीगल जस्टिस कौन कहूँ ना जिते बड़े समस्त विधि व्यवस्था न्याय अनुसार हम न्यायिक व्यवस्था मध्यरु हेब ताहाको आमे कहि परिबा लीगल जस्टिस बा विधिक न्याय। विधिक न्याय प्रत्येक को न्याय व्यवस्था कि भाव समस्त वर्गर व्यक्ति समस्त व्यक्ति कि भाव निरपेक्ष न्याय पाई पारिबे
ତାହା ବିଧିକ ନ୍ୟାୟର ଆମେ କହିପାରିବା ବିଧିକ ନ୍ୟାୟ ତାକୁ ସୁରକ୍ଷିତ ହେବା ସକ୍ଷମ କରେ। ଓକେ, ବିଧିକ ନ୍ୟାୟ ପରେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଦେଖିବା ସେକେଣ୍ଡ ଯେଉଁଟା ରହିଛି ଆପଣଙ୍କର ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ ବା ପଲିଟିକାଲ ଜଷ୍ଟିସ୍। ତ କ'ଣ କହୁଛି ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ ବା ପଲିଟିକାଲ ଜଷ୍ଟିସ୍? ପ୍ରଥମ ପଏଣ୍ଟରେ ଲେଖିପାରିବା ଏହି ନ୍ୟାୟ ବା ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ ସମସ୍ତ ନାଗରିକଙ୍କୁ ସମାନ ରାଜନୈତିକ ଅଧିକାର ପ୍ରଦାନ କରେ। ଯେଉଁ ଯେକୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷର ଯେଉଁ ରାଜନୈତିକ ଅଧିକାର ରହିଛି ତାହା ପ୍ରଦାନ କିଏ କରେ? ପଲିଟିକାଲ ଜଷ୍ଟିସ୍ ବା ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ। ତ କ'ଣ ସବୁ ଆମର ପଲିଟିକାଲ ଜଷ୍ଟିସ୍ ବା ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ ରହିଛି? ମତାଧିକାର, ଆପଣ ଯେଉଁ ଭୋଟ ଦେଉଛନ୍ତି, ନିର୍ବାଚନରେ ଯେଉଁ ଲଢ଼ିବା, ଆମେ କଣ୍ଟେଷ୍ଟ କରିବା, ଯେଉଁ ଆଜି କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ଆମେ ଯେଉଁ କଣ୍ଟେଷ୍ଟ କରୁଛି ସେ ଯେଉଁ ଅଧିକାର ପାଉଛି ତାହା ମଧ୍ୟ ଆମେ ପଲିଟିକାଲ ଜଷ୍ଟିସ୍ ବା ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ କହିପାରିବା। ତା ସହିତ ମତ ପ୍ରକାଶର ସ୍ୱାଧୀନତା, ମୁଁ କାହାକୁ ଭୋଟ ଦେବି, କାହାକୁ ସପୋର୍ଟ କରିବି, ସେଟା ହେଉଛି ମୋର ନିଜସ୍ୱ ବ୍ୟକ୍ତିଗତ ମତ। ତ ଏ ଯେଉଁ ସବୁ କାହାର ଅଂଶ, ଏସବୁ ହେଉଛି ପଲିଟିକାଲ ଜଷ୍ଟିସ୍ ବା লিগাল আমি ଯେଉଁ କହୁଛି ପଲିଟିକାଲ ଜଷ୍ଟିସ୍ ବା ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟର ଏକ ଅଂଶବିଶେଷ। ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ ଗଣତନ୍ତ୍ରରେ ଲୋକଙ୍କର ଭାଗିଦାରୀକୁ, ଯେଉଁ ଲୋକ ପାର୍ଟିସିପେସନ୍ କରୁଛନ୍ତି, ସେୟାର କରୁଛନ୍ତି, ତାହା କିଏ ସୁରକ୍ଷିତ କରେ, କିଏ ବୃଦ୍ଧି କରାଏ, ତାହା ହେଉଛି ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ। ଯଦି ଆମେ ଲୋକଙ୍କୁ ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ ପ୍ରଦାନ କରିବାନି, ସମସ୍ତଙ୍କୁ ଭୋଟ ଦାନର ଅଧିକାର ପ୍ରଦାନ କରିବାନି, ତାହେଲେ ଲୋକ ପାର୍ଟିସିପେଟ୍ କେମିତି କରିବେ? ଆମେ ଯଦି ଆଗରୁ ଯେମିତି ଯଦି ଫ୍ରେଞ୍ଚ ରିଭଲ୍ୟୁସନ୍ ଟାଇମ୍ରେ ଆପଣ ଦେଖିଥିବେ କେବଳ ଯେଉଁମାନଙ୍କ ପାଖରେ ଧନ ଥିଲା, ଯେଉଁମାନଙ୍କର ପ୍ରପର୍ଟି ଥିଲା, ସେଇମାନଙ୍କୁ ଓମେନ୍ମାନଙ୍କୁ ବି ଦିଆଯାଉନଥିଲା ଆମର ଭୋଟିଂ ରାଇଟ୍ସ। ଯଦି ସେମିତି ଆମେ ସିଷ୍ଟମ୍ କରିବା, ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ ପ୍ରଦାନ କରିବା, ତାହେଲେ ଲୋକ ପାର୍ଟିସିପେଟ୍ କରିପାରିବେନି। ତ ଆମେ ଯେଉଁ ପଢ଼ୁଛେ ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ କ'ଣ? ଲୋକଙ୍କୁ ଭୋଟ ଦେବା, ମତଦାନର ଅଧିକାର, ଲୋକେ ପାର୍ଟିସିପେଟ୍ କିଭଳି ଭାବରେ ଇଲେକ୍ସନରେ କରିପାରିବେ, ତା ସହିତ ସ୍ୱାଧୀନ ଭାବରେ ନିଜର ମତ ବ୍ୟକ୍ତ ପ୍ରଦାନ କରିପାରିବେ। ଯଦି ଏତିକି ଆମେ ସୁରକ୍ଷିତ କରିପାରିଲେ ତାହେଲେ ଆମେ କହିପାରିବା ଯେ ଲୋକମାନଙ୍କୁ ଆମେ ପଲିଟିକାଲ ଜଷ୍ଟିସ୍ ବା ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ ପ୍ରଦାନ କରିବାରେ ସକ୍ଷମ ହୋଇଛେ। ଓକେ, ସେକେଣ୍ଡ ଗଲା, ପ୍ରଥମେ ବିଧିକ ନ୍ୟାୟ, ସେକେଣ୍ଡରେ ଥିଲା ରାଜନୈତିକ ନ୍ୟାୟ। ବର୍ତ୍ତମାନ ତୃତୀୟରେ ଦେଖିବା କ'ଣ କହୁଛି ନା ସାମାଜିକ ନ୍ୟାୟ ବା ସୋସିଆଲ ଜଷ୍ଟିସ୍। ତ ସାମାଜିକ ନ୍ୟାୟ ବା ସୋସିଆଲ ଜଷ୍ଟିସ୍ କ'ଣ କହୁଛି? ଏହାର ଅର୍ଥ ହେଲା ବ୍ୟକ୍ତିର ବିକାଶ ପାଇଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ସମାନ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ଉପଲବ୍ଧି କରିବା। ଓକେ, ଓକେ, ତ ସାମାଜିକ ନ୍ୟାୟ ଆମେ କହିବା କ'ଣ କହୁଛି ସାମାଜିକ ନ୍ୟାୟ? ପ୍ରଥମ ପଏଣ୍ଟରେ ଆପଣ ଲେଖିପାରିବେ ଏହାର ଅର୍ଥ ହେଲା ବ୍ୟକ୍ତିର ବିକାଶ ପାଇଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ସମାନ ସୁବିଧା ସୁଯୋଗର ଉପଲବ୍ଧି। ସେକେଣ୍ଡ ପଏଣ୍ଟରେ ଆପଣ ଲେଖିପାରିବେ ସମାଜରେ ପ୍ରତ୍ୟେକ ନାଗରିକଙ୍କୁ ସେମାନଙ୍କର ହକ୍ ପ୍ରଦାନର ବାର୍ତ୍ତା ଏହା ପ୍ରଦାନ କରେ। ଏହା ସମାଜରେ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ତାର ଜାତି, ଧର୍ମ, ଶ୍ରେଣୀ ଏବଂ ଲିଙ୍ଗ ଭେଦରେ ବାଛ ବିଚାର କରିନଥାଏ। ତ ସାମାଜିକ ନ୍ୟାୟ ବା ସୋସିଆଲ ଜଷ୍ଟିସ୍ କ'ଣ କହୁଛି? ଯେ ସମାଜରେ ଯେକୌଣସି ବର୍ଗ, ସେ ଧନୀ ହେଉ, ଗରିବ ହେଉ, ଯେକୌଣସି ଜାତିର ହେଉ, ଯେକୌଣସି ଲିଙ୍ଗର ହେଉ, ଯେକୌଣସି ଧର୍ମର ହେଉ, ଯେକୌଣସି ଭାଷାର ହେଉ, ଯଦି ସମସ୍ତଙ୍କୁ ଆମେ ସମାନ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ଉପଲବ୍ଧ କରିପାରିବା, ସମସ୍ତେ ଯଦି ସମାନ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ପାଇପାରିବେ, ତାହେଲେ ଆମେ କହିପାରିବା କ'ଣ? ତାହେଲେ ଆମେ ସାମାଜିକ ନ୍ୟାୟ ପ୍ରଦାନ କରିପାରିଛେ। ଲାଷ୍ଟ ପଏଣ୍ଟ ଦେଖନ୍ତୁ ଲେଖିଛି କି କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ତାର ଜାତି, ଧର୍ମ, ଶ୍ରେଣୀ ଏବଂ ଲିଙ୍ଗ ଭେଦରେ ଯଦି ଆମେ ବାଛ ବିଚାର ନ କରିବା, ତାହେଲେ ଆମେ କହିପାରିବା ଲୋକମାନଙ୍କୁ ବା ପ୍ରତ୍ୟେକ ନାଗରିକଙ୍କୁ, ପ୍ରତ୍ୟେକ ଅଧିବାସୀଙ୍କୁ ଆମେ ସାମାଜିକ ନ୍ୟାୟ ବା ସୋସିଆଲ ଜଷ୍ଟିସ୍ ପ୍ରଦାନ କରିବାରେ ସକ୍ଷମ ହୋଇପାରିଛେ। ତ ପ୍ରଥମେ লিগাল ଜଷ୍ଟିସ୍, ଦେନ୍ ପଲିଟିକାଲ ଜଷ୍ଟିସ୍। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା সোশিয়াল জষ্টিସ୍। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା ଅର୍ଥନୈତିକ ନ୍ୟାୟ ବା ଇକୋନୋମିକ୍ ଜଷ୍ଟିସ୍ କ'ଣ ରହିଛି। ତ ଅର୍ଥନୈତିକ ନ୍ୟାୟ ବା ଇକୋନୋମିକ୍ ଜଷ୍ଟିସ୍ କ'ଣ କହୁଛି? ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତିର ପ୍ରାଥମିକ ଆବଶ୍ୟକତାକୁ ସମାନ ଭାବରେ ଏବଂ ସନ୍ତୋଷଜନକ ଭାବରେ ପରିପୂରଣ ହେବାକୁ ଅର୍ଥନୈତିକ ସମାନତା କୁହାଯାଏ। ଏହି ସାମ୍ୟତା ଅଭାବ ଦେଖାଗଲେ ଆର୍ଥିକ ନ୍ୟାୟ ବ୍ୟାହତ ହୁଏ। ସେକେଣ୍ଡ ପଏଣ୍ଟ କହୁଛି ଦରିଦ୍ରତା, ବେରୋଜଗାରୀ ଓ ଆର୍ଥିକ ଅସମାନତା ହ୍ରାସ ଏହାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ। ନ୍ୟୁନତମ ମଜୁରୀ, ସାମାଜିକ ସୁରକ୍ଷା ଓ କଲ୍ୟାଣକାରୀ ଯୋଜନାକୁ ଏହା ସମର୍ଥନ କରେ। ତ କ'ଣ କହୁଛି ସାମାଜିକ ନ୍ୟାୟ? ସାମାଜିକ ନ୍ୟାୟ କହୁଛି ଯେତେବେଳେ ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତି ତାର ଯେତିକି ଆବଶ୍ୟକତା, ଆମେ କହିପାରିବା ଖାଦ୍ୟ, ବସ୍ତ୍ର, ବାସଗୃହ, ଆମେ ଯାହାକୁ ବେସିକ୍ ନିଡ୍ସ କହୁଛେ, ଗୋଟେ ମନୁଷ୍ୟର ଯଦି ସେତିକି ତାକୁ ସୁରକ୍ଷିତ କରିପାରିଲେ, ଗୋଟେ ଲୋକ ଯଦି ସେତିକି ପାଇପାରିଲା, ତାହେଲେ ଆମେ କହିପାରିବା ଆମେ ତାକୁ ଅର୍ଥନୈତିକ ନ୍ୟାୟ ବା ଇକୋନୋମିକ୍ ଜଷ୍ଟିସ୍ ପ୍ରଦାନ କରିପାରିଛେ। ତା ସହିତ ଯେତେବେଳେ ଗୋଟିଏ ଲୋକ ଭୋକ ଉପାସରେ ବୁଡ଼ିକି ରହିଥିବ, ସେଇ ଜାଗାରେ ଅନ୍ୟ ଲୋକ ପ୍ରାଚୁର୍ଯ୍ୟରେ ବୁଡ଼ି ରହିଥିବ, ଧନ ଦୌଲତରେ ବଢ଼ି ରହିଥିବ, ଗୋଟେ ଲୋକ ପାଖରେ ଗୋଟେ ଚାଳ କୁଡ଼ିଆ ରହୁଥିବ, ଆଉ ଜଣେ ସେଠି 5 ମହଲା ବିଲ୍ଡିଂ ରହିଥିବ, ସେ ଜାଗାରେ ଆମେ କହିପାରିବାନି ଆମେ ଗୋଟେ ଲୋକକୁ ଅର୍ଥନୈତିକ ନ୍ୟାୟ ପ୍ରଦାନ କରୁଛେ। ଅର୍ଥନୈତିକ ନ୍ୟାୟ ସେତେବେଳେ ପ୍ରଦାନ କରିବା ଯେତେବେଳେ ସମସ୍ତେ ଟିକେ ବେସିକ୍ ହାଇ ନହେଲେ ବି ମିନିମମ୍ ଦିନକୁ 3 ଓଳି ମୁଠାଏ ଖାଇପାରୁଥିବ, ଠିକ୍ ଭାବରେ ଢଙ୍ଗରେ ପାଠ ପଢ଼ି ପାରୁଥିବ, ତା ସହିତ ଆମେ କହିପାରିବା ଠିକ୍ ଭାବରେ ଖଣ୍ଡେ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧି ପାରୁଥିବ, ତାହେଲେ ଆମେ କହିପାରିବା ସେ ଲୋକକୁ ଆମେ ଅର୍ଥନୈତିକ ନ୍ୟାୟ ବା ଇକୋନୋମିକ୍ ଜଷ୍ଟିସ୍ ପ୍ରଦାନ କରିବାରେ ସକ୍ଷମ ହୋଇଛେ। ତ
तो जदि आपंकर सिलेबस देखिए प्रथम कही सिलेबस आमर जस्टिस मीनिंग अच्छी डायमेंशन अच्छी आम मीनिंग अर्थ डिस्कसन कले संज्ञा डिस्कसन कले प्रकार भेद डिस्कसन कले बर्तमान जो लास्ट अच्छी सिग्निफिकेंस ऑफ सोशल जस्टिस से डिस्कसन करवा। तो सामाजिक न्यायर गुरुत्व बा कौन सिग्निफिकेंस ऑफ सोशल जस्टिस रही देखा। तो सामाजिक न्याय लोकों को अत्यंत आवश्यक कौन किभली आवश्यक यह समाज असमानता दूर करे। तो प्रथम सबुठ बड़ आम कहीपर गुरुत्व कौन रही सिग्निफिकेंट कौन रही सोशल जस्टिस बा सामाजिक न्याय जे समाज में जेकोसी वर्ग जो प्रकार असमानता देखा हुए किए दूर कर सामाजिक न्याय बा सोशल जस्टिस दूर कर। सेकेंड कहूँ दुर्बल और पछुआ वर्ग श्रेणी अधिकार सुरक्षा करे। आम जब सामाजिक न्याय प्रदान कर समाज में जो मैंने दुर्बल अच्छा जो मैंने पछुआ वर्ग अच्छा से स्वार्थ आम कहीपर से स्वार्थ केमती हानि न घटो से केमती जस्टिस पाइपर ताहले आमे कहीपर जे आम प्रकृत में सामाजिक न्याय प्रदान करें। सहित आम कहीपर शिक्षा स्वास्थ्य और रोजगार जदि आम समस्त को सामान सुविधा सुजोग प्रदान करें आम कहीपर आम सामाजिक न्याय प्रदान कर। सहित सामाजिक न्याय कौन करे लोकों को शक्तिशाली करे। सामाजिक न्याय स्वास्थ्य शिक्षा रोजगार लोक मान समाज सुविधा सुजोग प्रदान करें। तो इस सहित सबुठ बड़ कथा हूँ गणतंत्र लोकतंत्र को यह शक्तिशाली करे। तो डेफिनेटली जो आम क्वेश्चन गोटे थिला कि सामाजिक न्यायर गुरुत्व कौन आप लिखिपारे यह समाज में असमानता दूर करे दुर्बल और पछुआ वर्ग श्रेणी अधिकार को सुरक्षा करे शिक्षा स्वास्थ्य और रोजगार समान सुविधा सुजोग प्रदान करे सहित लोकतंत्र को शक्तिशाली करे। से आम सामाजिक न्यायर गुरुत्व रही। ओके तो आशा करुँची आज जो आम डिस्कसन करूँ प्लस टू सेकेंड ईयर पॉलिटिकल साइंस आपंकर जो षष्ठ अध्याय थिला जो अध्यायर ना थिला जस्टिस बा न्याय तार जो डिस्कसन करूँ आशा करुँची आज वीडियो आपको पसंद आसी। जदि वीडियोटी भल लगी तो निहाती भाव वीडियोटी को लाइक करूँ कमेंट करूँ शेयर करूँ और ए पर्यंत जदि आप फेवरेट चैनल एसएस विथ सुरेश को सब्सक्राइब करना तो चैनल को डेफिनेटली सब्सक्राइब करूँ। थैंक यू थैंक्स फॉर वाचिंग।